मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। गोविन्द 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 पदुगाळुछि मकरन्द से मकरन्द पान करि फेळे तारिले ब्रजनारी से ब्रजनारीଙ୍କ पୟରେ मन मोरहु निरन्तरे मन मो निरन्तरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धर वासुदेव मोते उद्धर वासुदेव मोते उद्धर वासुदेव। दशमस्कन्ध सप्तदशाध्याय शुक उवाच। सुन राजन कृष्ण कथा
कृष्णर देह भाग लागे सर्पर गंठी छंद भांगे तक्षणे कृष्णଙ୍କୁ छाड़िला संभाली न पारि बुड़िला उठिला खंडे दूरे जाई गर्जिला कृष्णଙ୍କୁ अनाई हणा सहस्रे उभारिला गरल अग्नि उद्गारिला जिह्वा बुलाई अंतराळे नागकोटिये छन्ति मेळे नागे करन्ति फुफुकार विषे पिंगल दृष्टि तार कोपे कृष्णଙ୍କୁ गोड़ाइला सबदे ब्रह्मांड कंपिला माया मनुष्य अवतार तीरे देखन्ति सुर नर सर्पଙ୍କୁ चाहि नर हरि बुड़िले सर्पे माया करी कालिय खोजिला अनेक गभीर जल दीर्घ पाख लोड़ी न पाई दामोदर पुणी तोड़िला निज शिर कृष्णଙ୍କୁ देखिला निकटे गोपी गोपाले जल तटे देखि पड़न्ति चक्रधर घूरिले मंडल आकार सर्प गोड़ाई न पारिला कुटिण गरल छाड़िला कृष्णଙ୍କୁ आग पछे चाहि गर्जई रसन बुलाई दंशई पुनः पुनः पाए गरल छाड़े कृष्ण देहे गोविंद कोपे गुरुतर उठिले कालियर शिर सर्पर शिरे मणि थिला श्रीकृष्ण चरणे लागिला मणिर तेज रंग वर्ण सुंदर श्रीकृष्ण चरण त्रिभंगी छंदे उभा होई नाचन्ति गोपालଙ୍କୁ चाहि श्रीकृष्ण नृत्य देवे चाहि मिलिले वृंदावने जाई तांडव रसे गीत गाई गंधर्वे वेणु वीणा बाई मृदंग ताल वाद्य करी रंगे नाचन्ति अपसरी कुसुम बरसिले आणी जे जहा मते स्तुति भणी शुणि सानंद वनमाली नृत्य करन्ति पादचाली कालिय प्राण कंठाग्रत सहस्रे फणा मुरुछित जीवन फणा उच्चे थाई तहि उठन्ति कृष्ण डेई रोषे नाचन्ति पादचाली रुधिर सर्प मुख गली कालिय मने विचारिला निश्चय मरण होइला हरि रे पशि विशरण डाकिला रख नारायण कालिय शिरे कृष्ण थाई जानिले प्रभु भावग्राही दास वत्सल पीतवास तक्षणे होइले उश्वास कालिय जीवन पाइला श्रीकृष्ण मुख को चाहिला सभय न पारई कही त्रासे कंपई तार देही सतेक पत्नी तार थिले स्वामीर मरण जानिले श्रीहरि महिमा जानन्ति नाम
ରଖନ୍ତି ଦିବାରାତି। ସୁତ ଦୁହିତା ଆଗ କରି କରେ ଘେନିଲେ ଅର୍ଘ୍ୟ ଥାଳି। ଗନ୍ଧ ଚନ୍ଦନ ନାନା ମଣି ନିର୍ମଳ ପଦ୍ମମାଳ ଘେନି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନିକଟେ ମିଳିଲେ। ବାଳକ ତଳେ ଶୁଆଇଲେ ପାଦେ ପଡ଼ିଲେ ସର୍ପବାଣୀ। ଦେଖି ସାନନ୍ଦ ବନମାଳୀ କେଶବସନ ଅସମ୍ଭାଳ। ନୟନୁ ଝରେ ଅଶ୍ରୁ ଜଳ ଉଠି କରନ୍ତି ଜୟ ଜୟ। ସ୍ୱର୍ଗେ ଦେଖନ୍ତି ଦେବତାଏ। बोलन्ते शरण तोहर त्राहि କରିବା ଚକ୍ରଧର। ଦୋଷୀକୁ ଦଣ୍ଡି ବାଜୁ କତ ଭାରା ନେବାରେ ତୁହି ଜାତ। ତୋହର ଶତ୍ରୁ ମିତ୍ର ନାହିଁ ତୋର ଭିଆଣ ସର୍ବଦେହି। ଭକତି କରନ୍ତି ଯେ ତୋତେ ଯେ ଅବା ଭଜେ ଶତ୍ରୁ ମତେ। ଦୁହିଁଙ୍କୁ ଦେଉ ଏକ ଗତି ଦୟା ସାଗର ଦାଶରଥି। ଆମ୍ଭଙ୍କୁ କଲୁ ଅନୁଗ୍ରହ ହେଳେ ନାସିଲୁ ଦମ୍ଭ ମୋହ। ସର୍ପ ହୋଇଲା ପାପକାରୀ ତୋତେ ପାଇଲା ନରହରି। ଏହାରେ ତରିଲୁ ସକଳ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ନାଗକୁଳ। ପୂର୍ବେ କେତେ ତପ କଲ ଅନେକ ଅନୁଦାନ ଦେଲା। ଜଳ ଦେଉଳ ନାନା ମତେ ପ୍ରାଣୀଙ୍କି ଦୟା ହୃଦଗତେ। ତୋ ନାମ କୀର୍ତ୍ତନେ ଆନନ୍ଦ ତେଣୁ ପାଇଲା ପଦ୍ମପାଦ। କେତେ ବା ଅଛି ତପ କରି ତୋ ପାଦ ରଜ ଶିରେ ଧରି। ଯାହା ପାଇଲା ବଳି ପୁଣି ତପ କରଇ କମଳିନୀ। ଯାହା ପାଇବେ ବୋଲି ପୁଣି ତପ କରନ୍ତି ସୁରମୁନି। ତୋ ପାଦ ରଜ ପାଇ ଜନେ ଅଧିକ ନ ବାଞ୍ଛନ୍ତି ମନେ। ସ୍ୱର୍ଗ ଭୋଗକୁ ତୁଚ୍ଛ କରି ବ୍ରହ୍ମପଦକୁ ନ ବିଚାରି। ଏକାଙ୍ଗ ରାଜ ପଣେ ସାଧ ଯୋଗ ସମାଧି ଚତୁର୍ବେଦ। ଯୋଗ ସିଦ୍ଧିକୁ ନ ଇଚ୍ଛଇ ନିର୍ବାଣ ପଦ ନ ମାଗଇ। ଏଣେ ନୁହନ୍ତି ସାବଧାନ ତୋ ପାଦେ ଥାଇ ଯାର ମନ। ଦୁର୍ଲଭ ଅଟୁ ଦୁଷ୍ଟ ଚିତ୍ତେ ଏ ତୋତେ ପାଇଲା କେମନ୍ତେ। ତମ ଗୁଣରେ ଅଛି ଭେଦି ବିଶେଷ ସର୍ପ ଏ ପ୍ରମାଦି। ତୋତେ ନିକଟେ ପାଇଲା ଯେଣୁ ଏ ପୂର୍ବେ ତପ କଲା। ନିର୍ଗୁଣ ଆତ୍ମା ଗୁଣବନ୍ତ ନମସ୍ତେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ। ପଞ୍ଚଭୂତଙ୍କ ଆତ୍ମା ତୁହି ତୋହର ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ। ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନ ନିଧି ହେଉ ତ୍ରିଗୁଣେ ମାୟା ରୂପ ବହୁ। ସୃଷ୍ଟି ପାଳନ କରୁ ଅନ୍ତ ତୁ କାଳ ରୂପୀ ଗୋ
ଛାଡ଼ିବି ଖେମନ୍ତେ ତାମସ ଗୁଣେ ଜାତ କରି ଗରଳେ କଲୁ ଅଧିକାରୀ ତେଣୁ ମୁଁ କ୍ରୋଧେ ବଶ ହୋଇ ସ୍ୱଭାବ ଛାଡ଼ି ନ ପାରଇ ତୋହର ମାୟା ଜାଣୁ ତୁହି ଭୋନାଥ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ ତାମସ ଗୁଣେ ହୋଇ ବଧ ତୋତେ ମୁଁ କଲି ଅପରାଧ। ଏଣୁ ନିଷ୍ଠୁର ମୋ ସ୍ୱଭାବ ବିଚାରି ଦଣ୍ଡ ପଦ୍ମନାଭ ଯେ ତୋର ଇଚ୍ଛା ମୋତେ କର ତୋରେ ଶରଣ ଚକ୍ରଧର ସର୍ପ ବିକଳ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ଦୟା ସାଗର ବେଣୁ ପାଣି ବୋଲନ୍ତି ସର୍ବମୁଖ ଚାହିଁ କାଳିନ୍ଦୀ ହ୍ରଦେ ନଥା ତୁହି ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଘେନି ସଙ୍ଗେ ସମୁଦ୍ରେ ପଶ ଯାଇ ବେଗେ ଜଳଧି ଦ୍ୱୀପ ମଧ୍ୟ ଗତେ ଗରୁଡ଼ ଭୟ ନାହିଁ ତୋତେ। ମୋହର ପାଦ ତୋର ଶିରେ ଲାଗିଲା ସହସ୍ର ଫଣାରେ ଗରୁଡ଼ ଦେଖି ନିସ୍ତରିବ ତୋହର ଚରଣେ ପଡ଼ି
श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे कालीयमोक्षणं नाम सप्तदशोऽध्यायः।